ओम श्री मृत्युंजय अष्टोत्तरशतनामावली। ओम गंगाधराय नमः। ओम मृत्युंजयाय नमः। ओम अद्रिजाधीशाय नमः। ओम आकाशकेशाय नमः। ओम त्रिलोकेश्वराय नमः। ओम अमराधीशवंजाय नमः। ओम यक्षेशसन्मित्राय नमः। ओम दक्षार्चिताय नमः। ओम मोहान्तकाय नमः। ओम बुद्धिप्रदाय नमः। ओम सिद्धेश्वराय नमः। ओम लुप्ताय नमः। ओम एकादशाकाराय नमः। ओम राकेन्दुसंकाशाय नमः। ओम शोकान्तकाय नमः। ओम ऐश्वर्यधामाय नमः। ओम विश्वादिकाय नमः। ओम ओषधीशांशुभूषाय नमः। ओम पापप्रक्षालनाय नमः। ओम मोक्षप्रदाय नमः। ओम दारिद्र्यहीनाय नमः। ओम प्रबुद्धाय नमः। ओम प्रभावाय नमः। ओम अम्बासमाश्लिष्टाय नमः। ओम लंबोदरापच्याय नमः। ओम बिंबाधराय नमः। ओम अप्तोककारुण्याय नमः। ओम कर्पूरगौराय नमः। ओम सर्पहाराय नमः। ओम कंदर्पदर्पापहाराय नमः। ओम गन्धेबचर्माङ्गसक्ताय नमः। ओम संसारनिस्तारणाय नमः। ओम धर्मैकसंप्राप्ताय नमः। ओम शर्मप्रदाय नमः। ओम अमराधीशाय नमः। ओम चन्द्रार्धचूडाय नमः। ओम नगेन्द्रालयाय नमः। ओम चन्द्रशिरोरत्नाय नमः। ओम मंदस्मिताय नमः। ओम जन्मक्षयातीताय नमः। ओम चिन्मात्रमूर्छाय नमः। ओम आनन्दहृदयाय नमः। ओम मरुन्नेत्राय नमः। ओम डोलायमानान्तरङ्गाय नमः। ओम अनेकलास्यास्याय नमः। ओम दक्काध्वनिध्वानाय नमः। ओम दाहध्वनिभ्राताय नमः। ओम नाकारनेत्रान्ताय नमः। ओम श्रितानन्दाय नमः। ओम साक्षिरूपाय नमः। ओम अव्ययाय नमः। ओम स्थान्वाय नमः। ओम पंचबाणान्तकाय नमः। ओम दीनावनाय नमः। ओम आद्यन्तहीनाय नमः। ओम आगमान्ताय नमः। ओम चित्राकृताय नमः। ओम नन्दीशवाहनाय नमः। ओम अरविन्दासनाराज्याय नमः। ओम विन्दाकृताय नमः। ओम पापान्धकारप्रदीपाय नमः। ओम आनन्दरूपाय नमः। ओम फालाम्बकाय नमः। ओम शूलायुधाय नमः। ओम बालार्कबिम्बाय नमः। ओम जटाजूटालङ्कृताय नमः। ओम भोगीश्वराय नमः। ओम योगिप्रियाय नमः। ओम भोगप्रदाय नमः। ओम कालीप्रियाय नमः। ओम दक्षयज्ञान्तकाय नमः। ओम लङ्केशवंजाय नमः। ओम सौरिप्रियाय नमः। ओम सर्वेशाय नमः। ओम गीर्वाणवन्दिताय नमः।
ఓం షడ్వక్త్రతాతాయ నమః ఓం సోమావతంసాయ నమః ఓం లోకాదిసృద్వందితాయ నమః ఓం సామప్రియాయ నమః ఓం కాలాంతకాయ నమః ఓం హాలాహలభక్ష్యాయ నమః ఓం స్వయందామాయ నమః ఓం సోనాకృతాయ నమః ఓం సత్యాకృతాయ నమః ఓం ఈశాంకృతాంగ్ర్యాయ నమః ఓం మహేశాయ నమః ఓం నిఖిలవాసాయ నమః ఓం కాశీపత్యాయ నమః ఓం గీర్వాణగర్వాపకాయ నమః ఓం అంతరంగాయ నమః ఓం ఆరాజ్యాయ నమః ఓం వాగీశతూనీరాయ నమః ఓం వందారుమందారాయ నమః ఓం శర్వాయ నమః ఓం నీలగ్రీవాయ నమః ఓం రాకేందుకోటిప్రకాశాయ నమః ఓం యజ్ఞేశ్వరాయ నమః ఓం అధ్వరధ్వంసకాయ నమః ఓం అమృతహృదయాయ నమః ఓం అకాలమృత్యుహరాయ నమః ఓం అద్భుతశక్తాయ నమః ఓం సర్వమంగళాధీశాయ నమః ఓం సత్యస్వరూపాయ నమః ఓం సంతోషితాత్మాయ నమః ఓం జన్మక్షయాయ నమః ఓం సంసార సింధు ఉడుపాయ నమః ఓం శ్రీకాశీ విశ్వేశ్వరాయ నమః।